और बहुत खुश है क्योंकि कलाकार का प्रोत्साहन बढ़ाए के लगिन कुछ दान दक्षिणा जरूरी है। से लगिन आपने मन कर पॉकेट में जे है से के लाइन के देऊ, हमरे सब मिल के क्वार्टर मंगावे और बादे सब पीबे, कोई चीज की पैसा बचाए के घर नहीं लेके के भाई। चलो धन्यवाद। एगो ठेठ हो जाए भाई, काहे कि हमरे गुमला क्षेत्र में यहाँ ठेठ अगर नहीं हो तो मजा नहीं लगी का, ठेठ हो चाहिए नहीं। एगो गीत है और गीत कर सारांश है, उकर अवशेष सारांश हमके लगेला। कवि कहे खोजत है कि हम जेके मोहब्बत करीला, जेके प्यार करीला, उ नदी कर ऊ पार है और मिले के मन गदगद है, लेकिन नदी कर पानी है भरल है। नदी कर पानी इतना भरल है कि अपन संगनी से मिले के लगिन डर लगत है। यह गीत, यह प्रसंग ये गीत है। चलिए पवन जी नगद 500 रुपए में। चलिए हर नदिया करे दोहर पार में खड़ा है गुड़िया इंतजार में। हर कैसे मिले जामो रानी, कैसे मिले जामा, हर नदिया कर पानी है। एकदम जोरदार। हीरा बेटे, ए बाप, ये भाई मन का डांस रोकना मुश्किल है अब, क्योंकि अब नदिया कर पानी है उफान में, आ छोड़ा मन कर दिल है उफान में, तूफान में। अरे वाह, क्या बात है पवन जी, बहुत बहुत धन्यवाद। हम बहुत खुश है क्योंकि तोहरे मन इतना बढ़िया साउंड, इतना बढ़िया स्टेज, इतना बढ़िया म्यूजिकल बैंड, इतना बढ़िया बढ़िया आदमी है। बीच बीच में खाली यह वाला कमी है, कोई देते रहता है बेस लगता है, बाकी एक नंबर व्यवस्था टाइट है। डिढौली जिंदाबाद जिंदाबाद। काइल कर फ्रंट पेज में, यूट्यूब कर फ्रंट पेज में ढिढौली गांव में धूम ऐसा लिखे पड़ी, क्यों हाईलाइट करे के भाई। इतना बढ़िया सरकार कम से कम ध्यान देते, रोडवा बनाते हैं। 2-3 किलोमीटर में हमके कम से कम 1 घंटा लग गया आवत में। बाकी एक नंबर है, सॉलिड, सब व्यवस्था टाइट है का। ठीक है पार्टी लोग, डांस करने वाले रेडी है? पक्का? कोई बोलता ही रहे, कोई बोलता ही रहे। हाय हर कैसे मिले जब, कैसे मिले जब, नदिया का पानी है कैसे मिले जब, कैसे मिले जब, भैंस के नदिया तर प्यार में, नदिया करे बाहर बार में, खड़ा है दुनिया इंतजार में, नदिया करे बाहर बार में, खड़ा है दुनिया इंतजार में, हर कैसे मिले जब, कैसे मिले जब, नदिया का पानी है कैसे मिले जब, कैसे मिले जब, भैंस के नदिया तर प्यार में, हर कैसे मिले जब, कैसे मिले जब, भैंस के नदिया तर प्यार में। धन्यवाद, शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया।